सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्दा गोविन्दा. दशकं 75 कंसवदम्. प्रातगचन्द्रस्तभोजक्षितिपतिवचसा प्रस्तुते मल्लतूर्ये सङ्घे राज्ञां च मञ्चा नभिययुषि गते नन्तगोपेऽपि हर्म्यम् हंसे सौधादिरूढे त्वमपि सकपलक सानुगश्चारुवेषो रङ्गद्वारं गतो भूः कुपितकुवलया पीडनाघा वलीढं पाभिष्ठावेहि मार्गा धृतमिति वचसा निष्ठुरकृत्थबुद्धे हे अम्बष्टस्य प्रणोदात् अधिगजवजुषा हस्तिना गृह्यमानः केलीमुक्तोऽथ गोपीकुचकलशचिरस्पर्थिनं कुम्भमस्य व्याहत्यालीयतास्त्वं चरणभुवि पुनर्निर्गतो वल्गुहासि हस्तप्राभ्योऽभ्यगम्भ्यो झटिति मुनिजनस्येव धावन् गजेन्द्रं क्रीडन्नापात्य भूमौ पुनरभिपततस्तस्य दन्तं सजीवं मूलाधुन्मूल्यधन्मूलकमहितमहा मौक्तिकान्ध्यात्ममित्रे प्रादासंहारमेभिर्ललितविरचितं राधिकायै दिशेति गृह्णानं दन्तमं सेयुतमतहलिनारङ्गमङ्घाविशन्तं त्वामङ्गल्याङ्गभङ्गीरवसकृत मनोलोचना वीक्ष्य लोकाः हंहो धन्योऽनुनन्दो नगि नगि पशुपालाङ्घना नो यशोधा नो धन्येक्षणाः स्मस्त्रिजगति व्ययमेवेति सर्वे शंसुः नो धन्येक्षणाः स्मस्त्रिजगति वयमेवेति सर्वे शंसुः पूर्णं ब्रह्मैव साक्षान्निरवधि परमानन्दसान्द्रप्रकाशं गोभेषु त्वं व्यलासीर्न खलु बहुजनैस्तावदा वेदितो भूः दृष्ट्वा तत्त्वां तदेदं प्रथममुपगते पुण्यकाले जनौघाः पूर्णानन्दाविभावा सरसमभिजगुः त्वत्कृतानि स्मृतानि चाणूरो मल्लवीरस्तधनुनृपगिरा मुष्टिगो मुष्टिशाली त्वां रामञ्चाभिभेदे झटितिमितो मुष्टिपादादिरूक्षम् उत्पादापादनाकर्षणविवद रणान्यासदां तत्र चित्रम् हृद्योगो प्रागेव मल्लप्रभुरगमधयं भूरिशो बन्धमोक्षान् आधिकष्टं कुमारौ सललितवपुषौ मल्लवीरौ कठोरौ नत्र क्ष्यामो व्रजामस्त्वरितमिति जने भाषमाने तदानीं चाणूरं तं करोद्ब्राह्मणविगलदसुं बोधयामासि दोर्व्यां विष्टो भून्मुष्टिगोपी धृतमतहलिना नष्टचिष्टैर्तधावे
कंसः संवार्य धूर्यं कलमधिरविधन् कार्यमार्या पितॄंस्तान् आहन्तुं व्याप्तमूर्तेस्तव च समसिषद्धूरमुस्सार नाय रुष्टो दुष्टोक्तिभिस्त्वं गरुड इव गिरिं मञ्चन्नुदञ्च खड्गव्यावल्गदुःसङ्ग्रहमभि च हठात् प्राग्रहीग्रौ ग्रसेनिं खड्गव्यावल्गदुःसङ्ग्रहमपि च हठात् प्राग्रहीरौग्रसेनिं सत्यो निष्भिष्टसन्धिं पुवि नरपतिमाभात्य दस्योपरिष्टा द्वय्यापात्ये तथैव त्वदुपरि पतिता नाकिनां पुष्पवृष्टिः किं किं ब्रूमस्तदानीं सततमपि भिया त्वद्गतात्मा सभेजे सायुज्यं त्वद्वदोत्ता परमरमियं वासना कालनेमेः सायुज्यं त्वद्वदोत्ता परमपरमियं वासना कालनेमेः तद्भ्रातॄनष्टभिष्ट्वा धृतमतपितरौ सन्नमन्नुग्रसेनं कृत्वा राजानमुच्चैर्यदुकुलमखिलं मोदयन् कामदानैः भक्तानामुत्तमं चोद्धवममरगुरो राप्तनीतिं सखायं लब्ध्वा दुष्टो न कर्यां पवनपुरपते रुन्धि मे सर्वरोगान् हरये नमः गुरुवायूरप्प चरणं नारायणाखिल गुरु भगवन्नमस्ते सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द।